वृतो गर्भस्य तथा तेन दवा मृत्युम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। अथ व्रतम ज्ञानमेतेन ना ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कौन्तेय दुर्दुष्पूरेण पूरेना नलेन च। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। इंद्रियाणि मनोबुद्धिर्रम्या धीष्ठान मुंचते। एतेर विमोह यत्येन यत्येष ज्ञानमा वृत्ति देहिनम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। तत्समात् मात्विन्द्रियाण्या दो नियम भारतवर्ष पापमानं प्रजहि येन ज्ञान विज्ञान नाशनम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। इंद्रियाणि पराण्याय हून्द्रियेभ्यः परं मनः मनस्तु परार्बुद्धिर्योर्बुद्धेन परतसु तु सह। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। एवं बुद्धिर परम बुद्धिरुद्ध्वा मैं सशस्त्रभ्या मनमात्मनः जहि शत्रु महाबाहो काम रूप दुरासदनम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्यै। ज्ञत श्रीं ह्रूं जुं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्यः सुगंधिं धीमहि। ज्ञत पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव यो बंधनात् नः मृत्यो मुख्य प्रचोदयात् मामृतात्। ज्ञत श्रीं ह्रीं ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत जुं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि। पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव यो बंधना नः मृत्योर्मुक्षीये प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। अथ केन प्रयुक्तयो यं पापं चरित्रं पुरुषः अनिच्छ नपि वार्ष्णेन बलान् जीवनयोजिता। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। कामेश क्रोधेश रजो गुण सद समुद्भवः महासनो पापात्मा विघ्नये नहि विबद्धये नव्यः बलिनम। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै अथोर्विच्यने विरंचे। यंचे धूमेना विक्रियन्ते बहिर्यथार्दशो मलेन च यथो बलेन वृतो गर्भस्तथा तेन दवा वृत्यम। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे। आवृतम ज्ञानमेतेन
ज्ञानिनो नित्यवेदिनाः कामरूपेण कौन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इन्द्रियाणि मनो बुद्धिरम्य धिष्ठान मुञ्चते एतैर्विमुर्मोहि यत्येष ज्ञान मा वृत्त्यदेहिनम् श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै चामुण्डायै श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै इन्द्रियाणि प्राण्या भूरेन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परत सुत सह श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे एवं बुद्धिर परम बुद्धस्त्वा सस्तभ्यात्मना मात्मना जहि शत्रु महाबाहो काम रूप दुरासदनम श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे ज्ञत श्रीं ह्रूं द्रुं ज्ञत क्लीं सह तत् सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगन्धिं धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिमन्धयो बन्धनान्नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। कुछ गिनने वाले दे देते, 3 हो गया है। कुछ दाना दे दीजिए घर से, कुछ दाना हो जाएगा ना गिनने के लिए। भूल जाऊंगा इसको रख लीजिए। ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत ह्रीं ह्रूं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगन्धिं धीमहि पुष्टिवर्धनं धियो उर्वारुकमिमन्धयो बन्धनात् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिक्षन्नपि वारणेन बलान्दिव नियोजितः। श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महासनो महापाप विघ्नेन विद्धेन नमिः वेदिनम् श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विच्चे भूमेना विक्रियते बन्धेर यथार्दसो मलेन च यथो मलेनावृतो गर्भस्तथा तेन दभावृत्यं श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे आवृत्यं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिनाः कामरूपेण कौन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इन्द्रियाणि मनो बुद्धिरम्याधिष्ठानं मुच्यते एतैर्विवृतमोहि यत्येष ज्ञानमामृत्य देहिनम् श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे तत्त्वमात्रमिन्द्रियाणि मेयादौ नियमं भरतवर्ष पापमानं प्रजहि येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इन्द्रियाणि प्राण्याः इन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परतसु तु स्वः श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे एवं बुद्धिर्परं बुद्धिर्बुद्ध्वा सस्तभ्यात्मनात्मना जहि शत्रु महाबाहो
काम रूप दुरास सदनम श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे ज्ञत श्रीं ह्रूं जुं ज्ञत क्लीं शः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकम् मीवयो बंधनान् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। ओम यत श्रीं ह्रों यत ह्रीं जुं यत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिव बन्धयो बंधनान् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै अथ केन प्रयुक्तयोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिक्ष नपि बाणेन बलात् जीवनियोजितः। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं श्रीं चामुंडायै विरंचै काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महासनो महापाप विद्धये नमविः वेदिनां श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै भूमेना विकृते वह्निर्यथार्धसो मलेन च यथो बलेना वृतो गर्भस्यता तेन दभा वृत्यं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिनः कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै इंद्रियाणि मनो बुद्धिर्रम्याधिष्ठान मुंचते एतेर विर्मोह यत्येष ज्ञान मा मृत्युदेहिनम् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै तस्मात् मातमिन्द्रियाण्या दो नियभं भारत सर्वः पापमान प्रजहि येन ज्ञान विज्ञान नाशनम् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै इंद्रियाणि पराण्या हुंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परतसु तुसुः परत सतुः सह श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै एवं बुद्धिर परम बुद्धरस्त्व सतस्तुभ्या मात्मात्मनः जहि शत्रु महाबाहो काम रूप तुरा सदनम श्री ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचै ज्ञत श्री ह्रूं दुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिवयो बन्धनान्नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। ज्ञत श्रीं ह्रीं ह्रों ज्ञत ह्रीं जुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनम् मा धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनान्नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिक्ष नपि बाणेन बलाद्जीवनियोजितः। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचै श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै
वृंचे काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भवः महासनो महापापा विघ्नये नभिः वैरिणं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे नूमेन ना ब्रियन्ते बहिर्यथा दशोर्मलेन च यथोर्मलेनावृत्यो गर्भस्तथा तेने दवावृत्यम् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि मनो बुद्धिरम्याधिष्ठान मुञ्चते एतैर्विभुर मोहयत्ययसेन ज्ञानमामृत देहिनां श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे तत्त्वमात्रेन्द्रियाणि यादौ नियमं भारत सर्व पापमान प्रजह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि परान्याय हूरेन्द्रेभ्यः परम मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्देहि बुद्धेन परत सु तु सह श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं चामुंडायै विरंचे एवं बुद्धिर्परम बुद्धिरस्त्वं सतस्तुभ्यामात्मनाः जय शत्रु महाबाहो काम रूपे दुरासदनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे यत श्रीं ह्रूं दुं यत क्रीं सह यह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि यत ह्रीं पुष्टिवर्धनं धियो उर्वारुकमिमयो बंधनान्नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् ओम यत ह्रीं दुं यत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनं मा धियो उर्वारुकमिवन्धयो बंधनां नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे अथ केन युक्तयोयं पापं चरितं पुरुषः अनिच्छ नपि वार्षणेन बलान् दिव नियोजितः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महासनो महापापात् विघ्नये नभिः वेदिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे भूमेन न ब्रियन्ते बहिर्यथार्दशोर्मलेन च यथोर्मलेन नावृतो गर्भस्तथा तेन दभामृत्यं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेणानलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि मनो बुद्धिरम्याधिष्ठान मुञ्चते एतैर्विमोहि यत्येषे ज्ञानमामृत्यं देहिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे तस्मात् मातत्वमिन्द्रियाण्यादौ नियमं भारत सर्व पापमान प्रजाह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि प्राण्याः गुणेन्द्रेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परतसु सह श्री ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे एवं बुद्धिर्परं बुद्धिर्दस्त्वं सतस्तुभ्यामात्मना जय शत्रु महाबाहो काम रूपेण दुरासदनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्री ज्ञत श्रीं ह्रूं जुं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं
भर्गो यजामहे देवस्य पुष्टि सुगंधिम धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बंधयो बंधनात् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। ओम ज्ञत श्रींह्रुं ज्ञत श्रींजुं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बंधयो बंधनाम न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिच्छनपि वर्णे बलान्दिव नियोजिता। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवा महासनो महापापात् विघ्नै न हिम्मिः वेदिनम्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। धूमेनान् वीर्यन्ते वह्निर्यथार् दशोर्मलेन च यथोर्बलेनावृतो गर्भस्तथा तेन दभावृत्यं। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। आवृत्यं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यं वेदिनः कामरूपेण कौन्तेन दुष्पूरेण नलेन च। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। इन्द्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठानं मुच्यते एतैर्विमुह यत्यसेन ज्ञानमामृत्यं देहिनं। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं चामुंडायै विरंचे। दत्तमात्रेन्द्रियाण्यादौ नियमं भरत सर्व पापमान प्रजा हीयेन ज्ञान विज्ञान नाशनम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। इंद्रियाणि पराण्या हुन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परतसु तु सः। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। एष बुद्धिं परं बुद्धत्वा मात्मना जय शत्रु महाबाहो कामरूप दुरासदनम। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे ज्ञत श्रीं ह्रूं जुं क्लीं सः ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बंधयो बंधनात् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत ह्रीं जुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनम धियो युर्वारुकमिव बंधयो बंधनान् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे अथ केन प्रयुक्तोऽयं पाप चरित्रं पुरुषः अनिच्छनपि वर्णेन वासनेन बलान् जीव नियोजिताः। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महासनो महापापं विघ्नै नमहि वेदिनम्। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। धूमेन व्रियते वह्निर्यथा दशोर्मलेन च यथोर्मलेनावृतो गर्भस्तथा तेने दभावृत्यं। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेण नलेन च। श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे। इंद्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठानं मुञ्चते एतैर्विमुह्यत्येन ज्ञानमामृतं देहिनं।
श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे तत्त्वमात्मविन्द्रियाण्यादो नियमं भ्या भरत सर्वा पापमान प्रजहि ह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि पराण्या मुनीन्द्रेभ्यः परम मना मनसस्तु परा बुद्धिर्योर्बुधेन परतः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे एषं बुद्धि परम बुद्धे बुरुदस्ता सतस्तभ्यामात्म मात्मान मात्मना जय शत्रु महाबाहो काम रूप दुरासदनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे ज्ञात श्रीं ह्रों जुं ज्ञात क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञात ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनान्नः मृत्योर्मुक्षीयं प्रचोदयात् मामृतात् ज्ञात श्रीं ह्रों ज्ञात जुं सः ज्ञात क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगन्धिं धीमहि पुष्टिवर्धनं मा धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनानां मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे अथ केन प्रवृत्तोऽयं पापं चरित्रं पुरुष अनिक्षणापि वार्ष्णेहि बलान् दिव्यनियोजितः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे काम एष क्रोध एष विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे आत्मवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि मनोबुद्धिरम्या धिष्ठान मुञ्चते एतेन विमूढ़ यत्यसे ज्ञानमामृत्यं देहिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे तस्मात्मिन्द्रियाणि यादौ नियम्यं भारत सर्व पापमान प्रजहि ह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियान् पराण्ये हून्द्रेभ्यः परम मनः मनसस्तु पराम बुद्धिर्योर्बुधेन परतः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे एष बुद्धिर परम बुद्धा बुद्धध्वास्तभ्यात्मान मात्मना जय शत्रु महाबाहो काम रूपेण दुरासदनाम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरंचे ज्ञात श्रीं ह्रों जुं ज्ञात क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि सुगंधिं धीमहि ज्ञात श्रीं ज्ञात श्रीं ह्रों जुं ज्ञात क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञात ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बन्धयो मीवयो बंधनात् नः मृत्योर्मुक्षीय
प्रचोदयात् मामृतातः। ओम यत श्रीं ह्रों यत क्लीं जुं यत क्लीं सा तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिव भवन्धनाम् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् श्रीं क्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चै अथ केन प्रयुक्तोऽयम् पापम चरित्रम पुरुषा अनिक्षनपि वर्णे वार्ष्णे बलान् जीवनियोजिता श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महासनो महापाप पाप भा विन्धै नहि वेदिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे धूमेन न विद्यन्ते बन्धिर्यथार्दशो दशोर्मलेन च यथोर्वलेन नावृत्यो गर्भस्तथा तेन दभावृत्तम् श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै मुण्डायै विरञ्चे आवृत्यं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इन्द्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठानं मुञ्चते एतेन विमोह यत्यसेन ज्ञानमामृत्य देहिनां श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे तत्त्वमात्मविन्द्रियान् यादौ नियम्यं भ्यः भरत सर्व पापमान् प्रजहि येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इन्द्रियाणि पराण्याहुन्द्रीन्यभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुधे परतस्तुतः श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं चामुण्डायै विरञ्चे एवं बुद्धिर्परं बुद्धरस्त्व बुद्धत्वं सस्तभ्यात्मनात्मना जय शत्रु महाबाहो काम रूप दुरा सदनम श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे यत श्रीं ह्रों जुं यत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि यत ह्रीं पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनात् नः मृत्योर्मुक्षीय ये प्रजा प्रचोदयात् मामृतातः। ओम ज्ञात श्रीं ह्रों ज्ञात ह्रीं जुं ज्ञात क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगन्धिं धीमहि पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनां नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतातः श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरित्रं पुरुषम् अनिक्षनपि वारणस्य बलान्धि नियोजितं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवा महासनो महापात्मभा पापमां विघ्नये नवैः नमिहे वेदिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे धूमेनान् व्रियन्ते वह्निर्यथार्दशो मलेन च यथोबलेनावृतो गर्भस्तथा तेने दभावृत्यं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे आवृत्यं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यं वेदिना कामरूपेण कुन्ते दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै ये विरञ्चे इन्द्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठानं मुञ्चते
एतेर्विमोह यत्तेसे ज्ञानमामृत्यं देहिनां श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे श्रीं ह्लीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे तत्त्वमात्मविन्द्रियाणि यानि दौ नियभ्यं भरतवर्ष पापमान प्रजह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे इंद्रियाणि पराण्या उन्द्रेभ्यः परं मनः मनसस्तु परां बुद्धिर्यो बुद्धेन परस्तु सः श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै वृञ्चे एवं बुद्धिर्परं बुद्धिरस्तुं शस्त्रभ्या मात्मना जहि शत्रु महाबाहो काम रूप दुरासदनम श्री ह्लीं क्लीं चामुण्डायै विरंचते विरंचे ज्ञत श्रीं ह्रूं जुं ज्ञत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि श्रीं ह्रीं पुष्टिवर्धनम धियो उर्वारुकमिव बन्धयो बंधना न मृत्युर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतातः। ओम ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत ह्रीं जुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनम् धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनान् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे अथ केन प्रयुक्तयोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णैः बलान् विनियोजिता श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवा महासनो महापापमा पापमा विन्धये नहिमिः वेदिनं हे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे धूमेनान्वीर्यन्ते बहिर्यथार्थ दशोर्मलेन च यथो बलेन नावृत्ते वृतो गर्भस्तथा तेन दभावृत्यं श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यं वेदिना कामरूपेण कुन्तेन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे इंद्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठान मुञ्चते एतेर्बहिर्व्योमोह यत्येष ज्ञानमामृतं देहिनं हे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे तत्त्वमात्मिन्द्रियाणि यादौ नियभ्यं भरत सर्व पापमानं प्रजह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं चामुण्डायै विरञ्चे इंद्रियाणि प्राण्या हुरीन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परां बुद्धिर्यो बुद्धेन परस्तु सः हे श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे श्रीं ह्लीं चामुण्डायै विरञ्चे एवं बुद्धिर्परं बुधस्त्वा शस्त्रभ्या मानमात्मना जहि शत्रु महाबाहो महाबाहो काम रूप दुरासदनम श्रीं ह्लीं क्लीं चामुण्डायै विरञ्चे ज्ञत श्रीं ह्रूं जुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञत ह्रीं पुष्टिवर्धनं धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनात् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतातः ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत श्रीं ह्रूं ज्ञत ह्रीं जुं ज्ञत क्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनं मा धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनान् नः मृत्योर्मुक्षीय
ये मैं प्रचोदयात् मामृतात श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे अथ केन प्रयुक्तयोऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिच्छन्नपि अनिच्छन्नपि वारणेन बलान् नियोजितः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः भवः महासनो महापात् विघ्नैर्नहिमपि वेदिनां श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे धूमेन विरियन्ते बन्धिर्यथार्धसोर्मलेन च यथोर्बलेन नावृतो गर्भस्तथा तेन तेने दभामृत्यं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवेदिना कामरूपेण कुन्तेयं दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे इंद्रियाणि मनोबुद्धिरम्याधिष्ठान मुंचते एतेर विमूढ़ मोह्यत्येषेण ज्ञान मा मृत्यं देहिनम् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे तस्मात् विन्द्रियाणि यादौ नियमः भरत सर्व पापमान प्रजहि ह्येन ज्ञान विज्ञान नाशनम श्री ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे इंद्रियाणि पराण्यहुन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्योर्दिबुद्धेन परत स्तस्तु सः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे एवं बुद्धिर परम बुद्ध बुद्धस्तद शस्त्रभ्या मात्भ्यात्म मान मात्मनः यह शत्रु महाबाहो काम रूप दुरासदनम श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं ह्रूं ह्रूं ज्ञातक्लीं सः तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं यद्भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि ज्ञातह्रीं पुष्टिवर्धनं धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनात् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् 3, 2, 5, 2, 7 3, 7, 2, 12, 13, 14, 15 ज्ञात श्रीं ह्रूं ज्ञात ह्रीं ह्रूं ज्ञात क्लीं सात् सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि पुष्टिवर्धनं धियो उर्वारुकमिव बन्धयो बन्धनान् न मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतात् श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै विरञ्चे अथ केन प्रयुक्तोऽयं योऽयं पापं चरित्रं पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेन बलान् विनियोजितः श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे काम एष क्रोध एष रजो गुण सदसमुद्भवः महासनो महापापा नहिमिव वेदिनं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे घूमेन न वीर्यन्ते बन्धिर्यथार्धसोर्मलेन च यथो बलेना मृत्यो गर्भस्तथा तेन देवावृतं श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यं वेदिना काम रूपेण कुन्तेयन दुष्पूरेण नलेन च श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे श्रीं ह्रीं क्लीं चामुंडायै वृंचे
इंद्रियाणि मनोबुद्धिरम्भ्याधिष्ठान मुंचते एतिर विमोह यत्येष ज्ञान मामृत्य देहिनम श्री ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे तद्मात्रविन्द्रियाणि यादौ नियमं भारत सर्व पापमान प्रजहि हीयेन ज्ञान विज्ञान नाशनम श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे इंद्रियाणि प्राण्या गुणेन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परां बुद्धिर्योर बुधेन परत तु सह श्री ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे एष बुद्धिर्परं बुद्धस्त्वं शस्त्रभ्या माभ्यात्मानमात्मना जहि शत्रु महाभाव काम रूप दुरासदनम श्रीं ह्लीं क्लीं चामुंडायै विरंचे यत श्रीं हूं जुं यत क्लीं सह तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकं भर्गो यजामहे देवस्य सुगंधिं धीमहि यत ह्रीं पुष्टिवर्धनम धियो बारुकमि मेवयो बंधनात् नः मृत्योर्मुक्षीय प्रचोदयात् मामृतातः। 5 6 7 8 9 10 11 12 13 16 भैया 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 ये हो गया 15 पाठ। ठीक है जी, अब ये ले लीजिए, ये मैंने इसका उसका भी मैं कल तक कर। अब जोर से नहीं बोल पाऊंगा मैं, पेट की बुद्धि भी तो दुखती ये है। तो 5 बार ही बोल रहे हैं। अब ये बहुत है ना, जोर से बोला नहीं जाएगा। एक्चुअली वो मेरे को ना एक दफा रिकॉर्ड करके इसकी ऊर्जा चेक करनी है, इसलिए जो है। हाँ तो कल कर देंगे नहीं इसको, पहले ऐसा नहीं होगा, कल कर देंगे इसका। बार के हिसाब से देख लीजिए, थोड़ा सा कम जोर से बोल लीजिए। वो नहीं हो पाता, कम जोर से बोलने में फिर हो नहीं पाता। ये तो 5 ही बार तो या एक कर दो, एक से हो जाएगा। नहीं तो बोला गरुड़ कवच नहीं होगा। देखिए ऊपर का है ना हिस्सा। अच्छा ये ऊपर का है ना? चलिए देखते हैं। इसमें आपने सब कुछ कर दिया है ना? आगे पीछे लिखा हुआ है इसमें। हाँ आपने सब कुछ कर दिया, देख लिया मैंने जी। ठीक है। ओम श्री सुगुवाच एवं व्यासितो बुद्ध्या समाधया मनोहृदे जाप परम जप्यम प्रज्ञजन्मन्युशिक्षितम्। गजेन्द्रोवाच श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवते तस्मै यत्र एतच्चित्तात्मकं पुरुषायादि विजयाय परेशाया धीमहि क्लीं ह्लीं श्रीं श्रीं ह्लीं क्लीं यस्मिन्नदिं निदं यदच्छेदं येरेनिदं यदं स्वयं यो यस्मात् परं रश्मा परस्तु तप प्रपद्ये स्वयं भुवं
क्लीं श्रीं ह्लीं श्रीं ह्लीं क्लीं यः स्वात्मनिन्दं निजमा यपापट्टक चिन्तभातं कः स च तरितरो रोहितम् अविद्दत् साक्ष वयं ततिक्षतेत आत्मूलेन वतु मां परात् पराः क्लीं श्रीं ह्लीं श्रीं ह्लीं क्लीं कालेन पंचत्वमितेषु कृत शस्त्रो लोकेषु पालेषु सर्वहितेषु तमस्तदा श्रीदद्धनं गंभीर्यस्तस्य पारेण विराजयते विभुवः क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्लीं क्लीं न यस्य देवा ऋषयः पदं विवृत जन्तु मुनः को हर्ति गन्तुमीरेतुं यथा नष्ट यस्य कृति विमृत्यष्टयो दुरात्मयानुक्रमन् सह मानतुं क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं दृक्षवयो यस्य पदं समङ्गलं विमुक्तं सांख्यं मुनियः सुसाधवः चरणत्लोक व्रतं व्रणं वनेन भूतात्म भूता सुहृद्र्य स मे गति क्लीं ह्लीं श्रीं ह्लीं क्लीं न मुच्यते यस्य न जन्म कर्म मान रूपेण गुण दोषेन वा एव वा तथापि लोक तप्य सभ्यवाप्यः स्वमायया तन्नयानुकाल मृक्षन्ते क्लीं ह्लीं श्रीं ह्लीं क्लीं तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे नान्त शक्तये अरूप पापयोरूपाय नम आश्चर्य कर्मणे क्लीं ह्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमः आत्म प्रदीपाय साक्षिणे परमात्मने नमो गिरिया विदुराय मनसश्चेत समापि क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं तत्त्वेन प्रतिलभायाय निष्कर्म्येण विपक्षिता मनः केवलनाथाय निवारणा सुख संदिदे क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमः शांताय घोराय मूढ़ाय गुणधर्मिने निवर्शेषाय सामया नमो ज्ञान ध्यानाय च क्लीं श्रीं ह्रीं क्लीं क्षेत्रज्ञाय नमस्तुभ्यं सर्वध्यक्षाय ज्ञासाच्छिन्यै पुरुषात्ममूलाय मूल प्रकृतये नमः क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वेन्द्रिय गुण दृष्ट सर्वे प्रत्यय हेतु असस्ताक्षाय त्वयुक्ताय सदा भाषाय ते नमः क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्ते खिल कारणाय निष्कारणायाद्भुत कारणाय सर्वागम्य यम हार वर्णाय नमो पवगराय परानाय क्लीं श्रीं ह्रीं क्लीं गुणारण्यक्षिण्य चिद दूषपाय तक्षे भक्तक्षो विस्फुर्जित मानसाय नेशकर्मभ्यान विवर्जित विवर्जितागम्य स्वयं प्रकाशाय नमस्कारोमि क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं मादृश्य प्रपन्ना पशु पाप विमोक्षणा विमुक्ताय भूरि करुणाय नमो नालाय स्वयं सेन सर्वतनु भृत मनसि प्रतीत प्रदृश्ये भगते गृह्यते नमस्ते क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं आत्मा आत्मजात गृह विजते जनेषु शक्तये दुष्प्रभावशानाय
गुण संग विवर्जिताय मुक्तात्म भी स्वहृदय परिभातिताय ज्ञात्मने भगवते नमः ईश्वराय क्लीं ह्लीं श्रीं श्रीं ह्लीं क्लीं यम धर्म काम अर्था विमुक्त काम भजन्त इष्टाम गतिमाः प्रमुनन्ति किं त्वात्स्ने शिरो शिशौरात्यपि देहि मव्ययं करोति मे द्रव्यदयो विवोक्षाणां क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं एकान्तिनो यस्य न काञ्चनार्थवा चन्दपि ये वै भगवत् प्रसन्नाय अतभ्यतं तत्चरितं सुमङ्गल्यायन्तम् आनन्दं समुद्र अमुद्रमग्राह क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं तमक्षरं ब्रह्म परं परेशं मव्यक्ता मध्यमात्मिकयो गम्यं अतीन्द्रियं सूक्ष्मीवाति दूरमनन्तमाद्यं परिपूर्णमीडे क्लीं ह्रीं श्रीं श्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यस्या ब्रह्मोदयो देवा वेदा लोकाश्चराचरः नान रूप भी वेदेना पल्लवागच्छ कल्लया कृता क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं यथार्चितोग्ने सवितुर भरतसयो निजयार्दि शम्यान्यत्य संकृत्य सरोचिषः यथा यथो ययं गुणं संप्रभाहो बुद्धिर्मनः खालिना शरीर सर्गा क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं साबेनत न देवासुरमात्यार्हिज्ञेन स्त्री न षष्ठो न वसु वसमान जंतु नायं गुणा कर्मणा षण्ण सान्निध्य शेषा जायन्तु शेषा क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं जियो विषे नाहि मिवा मुवा किं मंत्र बहिर्चित मृतयोभ्यो न इमाक्षी कालेन यस्या विलभ्य ररस्त्रात्मन लोकार्बरणाय मोक्षणं क्लीं श्रीं ह्लीं श्रीं ह्लीं क्लीं सोहनं विसृदं विश्वमन नमस विश्वं विश्वदेवेदसं विश्वात्मनं नवजं ब्रह्मा प्रणतोऽस्मि परं पदं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं योगरधित कर्मणो हृदये योग विभागिते योगिनो यं प्रपश्यन्ति योगेशं त नमो रहस्यमं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्तुभ्यं महासर्गं वेग शक्ति त्रयायाखिल धी गुणाय प्रपन्ना पालनाय दुरसंशक्तये कदिन्द्रियाणिना मनमाप्यात्मने क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं नयं वेदं स्वमात्मनं यक्षत्यं हन्निधयहतं तं दुरात्ममाहात्म्यं भगवति विहोति रहस्यमं क्लीं ह्रीं श्रीं श्री शुकुवाच एवं गजेन्द्र मुक्तवर्णितं विनिर्वेशनं ब्रह्मादयोर्विवर्तमिङ्गलं विवाधिमानं नेते यथोपस् श्रीपूर्णिखिर्जयात्म कत्वा तत्राखिलामरयो हरिराविरासितः तदत्वेतार्धपुष्पालयं जगन्निभासत्रं निशम्य दिविजे सह संस्तुभिः छन्दोयेमयेन गरुडेन सुहमाग्मान चक्रायुधेभ्यः मगम्यदासुः यतो गजेन्द्रः सोतरसस्सयो रुवलेन गृहीते अथोर्थ दृष्ट्वा गरुरत्वति हरिं ख उपात चक्रम् उत्पक्षितसां मुज्जकरं गिरवा कृत्वा नारायणा खिलेन गुरु भगवान नमस्ते तम वीक्षपीडितमहामजः सहसा वितीर्य सग्रहा मासु सरसः
कृपयो जहार ग्रहादीपाट सदमुखा दरिना गजेंद्र संपश्यताम हरि मुमुंच जोश्रयायानम यति श्रीमद् भगवते महापुरा पूर्णानेन संहिताया मस्त गंधे श्री गजेंद्र मोक्ष मोक्षणम नाम ओम ओम श्री सुकुवाच सुकुवाच एवं व्यासितो बुद्धया समाध्याय मनोहृदये जजाप परम जाप्यम प्राज्ञं जन्म मनुस्थितं गजेन्द्रोवाच श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवते तस्मै यत् एतत् चिन्तात्मकां पुरुषायादिवि जाय परेशाय विधीमहि क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं यस्मिन् निद्रं यदच्चेदं येनदं यं यदं स्वयं यो यस्मात् परं यस्मात् परस्तं प्रपद्ये स्वयं भुवं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं यः स्वात्मनिन्दं नित्यमा सीदहनं गम्भीर्यतस्तपारेण भीतराजते विभु क्लीं श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं न यस्य देवा ऋषया पदं बिन्दुर् जन्तुर् पुनः कूर्हन्ति गन्तुर्मीतुर्मम यथा नटस्याकृति विवर्त चेष्टतु दूरस्य या क्रमणः स्वभावतु क्लीं श्रीं ह्रीं हे श्रीं ह्रीं क्लीं दृश्यक्षवो यस्य पदं सुमंगलं विमुक्तं सांगा मुनियः सुसाधवः चरन्तयो लोकव्रतं व्रणं वनेन भूता सुहद्रसा मे गति क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं न विद्यते यस्य न जन्म कर्म वान नाम रूपेण गुण दोष एव वा तथापि लोकाप्यवा संभवाय च स्वमप्यातन्यनुकाल मृक्षन्ति क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे नन्दशक्तये अरूपाय रूप रूपाय नम आश्चर्य कर्मणो क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमः आत्म प्रदीपाय साक्षिण्ये परमात्मने नमो गिराय विदुराय मनसस्य चेतसामपि क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं सात्वेन प्रतिलभ्यया निष्कर्मणे विवक्षिता चिता नमः केवलनाथाय निवर्णा सुख संविदे क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमः शांताय घोराय मूढ़ाय गुणधर्मिणे निवर्शेषाय सम्मया नमो ज्ञानदानाय च क्लीं श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं क्षेत्रज्ञाय नमः शुभ्रं सर्वध्याक्षा साक्षिणे पुरुषायात्मूलाय मूल प्रकृतये नमः क्लीं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वेन्द्रिय गुण दृष्टये सर्व प्रत्यय हेतिव असत्तव्यक्षाय योक्ताय सदा भासाय ते नमः क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्ते खिल कारणाय निष्कारणाय नाद बुध कारणाय सर्वांग मार्या महावर्णया वनो नमो पवनगाय परायणाय क्लीं श्रीं ह्रीं क्लीं
गुणारण छिन्न छिन्न नचित दुष्पाताय क्षो भस्म भविष्यफुर्जित मानसाय निष्कर्म भावेन विमूर्तितागम्य स्वयं प्रकाशाय नमस्करोमि क्लीं क्लीं श्रीं श्रीं क्लीं क्लीं माद्रक्य प्रपन्नाय पशुपाश विमोक्षणाय युक्तावादाय गौरी करुणाय नमोलाय श्वासेन सर्वभूत भृत्युनशी प्रतीतम प्रत्यग्रते भगवते बृहते नमस्ते क्लीं श्रीं ह्रीं क्लीं आत्मा आत्मा जात गृह विजय जननेषु शक्ति दुष्प्रभा प्रापापनाय गुण संगड विवर्जिताय मुक्तार्मुक्ते स्वहृदय परिभाताय ज्ञायतने भगवते नमः ईश्वराय क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यम धर्म कामार्थ विमुक्त काम भजन्ते दृष्टम गति मुक्ति वंतिके त्वसितो रात्रे देहिमप्यकं करोति मेद भ्रव्यदयो विमोक्षणं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं एकादिशो यस्य न काञ्चनार्थवार्तित्यै वै भगवता प्रजाः प्रपन्ना अदद्भुतं त्वचरितं सुमङ्गल्यात्मम् आत्मा समुप्रज्ञा क्लीं श्रीं ह्रीं क्लीं तमक्षरं ब्रह्म परम परेशान अव्यक्तव्याम आत्मायोगे कयो गम्यम अतीन्द्रियम सूक्ष्मविवादितं मनसस्मान्तं परिपूर्णं वीदे क्लीं श्रीं क्लीं यस्य ब्रह्मादयो देवा वेदालोका सराचरा नाम रूप भावीर्भेदेन पल्लवाया कल्पया कृता क्लीं श्रीं क्लीं यथार्थतोग्रे सवितुर हस्तयो नियर्तं संजया कृते श्रोचिता यथा यतोयं गुण संप्रवाहो बुद्धिर्मनः कलिन शरीर सर्गा श्रीं क्लीं नेहे क्लीं ह्रीं क्लीं सहबेन ते देवासुरात्मर्त्येन यंगेन स्त्रीन षष्ठयोर्न पुमान जंतु नायं गुण कर्मण सन्नि सन्निशेष सेध शेषो जायता शेषे क्लीं ह्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं जी विषे नाभ विहार मुवाये किम मंत्रवरितास वृतयो इच्छामि कालेन यस्सा विलप्यम तयस्तम्यालोकवर्णाय मोक्ष क्लीं श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा विश्वसृज्यं विश्वमविज्वं विश्ववेदं विश्वात्मजं परं ब्रह्मा प्रणमतोऽस्मि परं पदं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं योगरध्यं कर्मणो हृदये योग विभाविते योगिनं यो प्रपञ्चन्ति शांति योगे समता न तो हम रसहम क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमोस्तुभ्यं महासभ्यं वेग शक्ति त्रया याखिल धी गुणाय प्रपन्ना पालनाय दुरासक्तैक दिन्द्रियान मन माप्य आत्मने क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नायं वेद स्वमात्मनं यक्षयत्या हृदयाय हृदयन्तं दुरात्ममहात्म्यं भगवतेऽस्मि सहस्रं क्लीं श्री शुकवाच एवं गजेन्द्रमुपवर्णितं विशेर ब्रह्मादयो विविध लिंगाभिवादिवाना नेते यथोपससु सृज पुनर्खिलात्मकत्वात्रतात्खिला मर्मयो हरिरा विरासिता तम तद तार्दमुपल्लभ्यं जगद विवासनं सोत्रं निसंभ्यं दिग्जते सा सस्तुभि छंदयो मेदेन गरुड़े
सहूद्यमानं सक्राम युधेभ्यागम्यता सूयतो यदिन्द्रा सो तस्मात् सूर्यं बलेन गृहीते आर्थो दृष्ट्वा गरुमर्ते हरिख उपास तत्चक्र उतिच्छ सार्थुजंकरम गृहवा कृत्याक्ष नारायणं खिल गुरु भगवान नमस्ते तम वीक्ष पंडित मजः सहजावतीर्य संग्राहमाप सहस्र सरसा कृपयोर्जहार ग्रहार द्विपाटी तत्मुखादरिद्रना गजेन्द्रम सम्य पश्यतां हरि मुच दुस्त्रयान श्री श्री इति श्री भगवत भगवते महापुराणे संगीताया मष्टस्कंधे श्री गजेंद्र मोक्षणम नाम ओम महो श्री सुवाच एवं व्यास्तो समाध्यं मनोहितं जपं जाप्यं प्राजन्मनुष्टं गजेन्द्रोवाच श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवते तस्मै यति यस्य चित्तदात्मकं पुरुषाय दिवजजाय परेशाय धीमहि क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यस्मिन्निदं यदक्षिदं येदेन यदं स्वयं यो यस्मात् परं यासं परसं प्रपद्ये स्वयं भुवं क्लीं ह्रीं क्लीं या स्वाहात्मनिन्दं निजमाया पापड़ं चन्द्रभातं कहता तरितरोहितं अविग्रष्टं साक्षविदं तरीक्षितं आत्मूलो वतुं मां परत्परं परात्परः क्लीं ह्रीं क्लीं यः क्लीं कालेन पंचत्वमितेषु कृत श्लोकेषु पालेषु सर्वहितेषु तस्मादा श्रीहेदेन गर्भस्य सह तमस्तां सीदे विघ्नं साधुतं दीक्षेदम् आत्मूलो वतुं वरं परंपरा क्लीं श्रीं ह्रीं क्लीं कालेन पंचत्वमितेषु कृतश्लोकेषु पालेषु च सर्वहितेषु तस्मात् तदा सीदहनं गंभीरं तस्यां विराजिते विभुक्त क्लीं ह्रीं क्लीं यस्या देवारिषया पदं विभुर्जन्तुं पुनः कोरहन्तुं गन्तुं भीरुतुं यथा नष्टस्याकृति विवृत चेष्टयो दुरात्मना नुक्रमणा सामान्तुं श्रीं ह्रीं क्लीं दृक्षतो यस्या पदं समुज्जग्ने सा सुमंगलं विमुक्तं संगा मुनिया सुसाधवः चरन्त्य लोकाव्रत प्रणामं वनेन भूतास्भज समे गतिं क्लीं श्रीं क्लीं विद्यते यस्य न जन्म कर्मवान् नाम रूपेण गुणदोषे एव वा तथापि लोका संभवाय यः स्वः मायया तण्डया नुकाल विरक्षन्ति क्लीं ह्रीं क्लीं तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे नन्द शक्तये अरूपाय नमः आश्चर्य कर्मणे क्लीं ह्रीं क्लीं नमः आत्मप्रदीपाय साक्षिणे परात्मात्मने नमो गिरियाय विदुराय मनसस्य चेत समाधि क्लीं ह्रीं क्लीं सात्वेन प्रतिलयेभ्याय निष्कर्मणे विपक्षिता मनः कल्पयो न थाय निवारणा सुख संविदे क्लीं ह्रीं क्लीं नमः शक्ताय घोराय मूढ़ाय गुणधर्मिणे निवर्त शेषाय संज्ञानमो ज्ञान ज्ञानाय क्लीं ह्रीं क्लीं ज्ञाय नमस्तुभ्यं सर्वार्धक्षाय सानिध्ये पुरुषात्मूलाय मूल प्रकृते नमः क्लीं ह्रीं क्लीं सर्व इंद्रियाण गुण दृष्टे सर्व प्रत्यय हेतवे असत्ताक्षाय
ययुक्ताय सदा भावासाय ते नमः क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्ते खिल कारणाय निस्कारणाय भूत कारणाय सर्वागमाभं ब्रह्म यन्महावर्ण नमो पर्णगणाय परागणाय क्लीं ह्रीं क्लीं गुणार गणिक्षन् नक्षिद दुष्पालाय तत्ते भविष्यपुटर्जितमानसाय निष्कर्म भावेन विवर्जिताय स्वयं प्रकाशाय नमस्करोमि क्लीं श्रीं ह्रीं क्लीं मादृश्य प्रपन्ना पशुपाशमोक्षाणां मुक्ताय भूरि करुणाय नमो नालाय स्वयं सेन सर्वतनु वृग्नस्य प्रतीते प्रतिष्ठेन भगवते बृहते नमस्ते क्लीं श्रीं ह्रीं क्लीं आत्मा आत्मा जगत विसर्जिते स्मृते दुष्प्रभानाय गुण संग विवर्जिताय विमुक्तात्मी स्वहृदय परिभाविताया ज्ञात्मने भगवते नमः ईश्वराय क्लीं श्रीं क्लीं यम धर्म काम अर्थ विमुक्त कामना भजन्ति इष्टां गति माप्नुवन्ति किं त्वं शिशुरात्यपि देहमव्ययमयं करोति मे द्रव्यो विमोक्षानं क्लीं श्रीं क्लीं एकांतिनो यस्य न कांचनार्थ भातिते भगवत प्रपन्ना अद्भुतं त्वरिचरितं सुमंगल्यं यान्त आनंदम समुद्रम भज्ञा क्लीं श्रीं क्लीं तमक्षरक् ब्रह्मा परंपरेश मव्यतव्यमाध्यात्म योग गम्ययम् अतीन्द्रियं सूक्ष्ममिवातिदूरं मनस्तं मादं परिपूर्णमीडे क्लीं श्रीं क्लीं यस्य ब्रह्मादयो देवा वेदा लोका सरासरा नाम रूप विभेदेन फलव्या कह कलया कृता क्लीं श्रीं क्लीं यथार्चितोऽग्रे सवितुर् गर्भस्थयो निर्यातः संज्ञातं कृतं स्वरोचिता यथा यथोऽयं गुण संप्रभावो बुद्धिर्खाली श्रीना सर्वका श्रीं क्लीं सभेन नः देवासुरमत्तेर्येन स्त्रीं च षष्ठो न पुमानं जन्तूनायं गुणकर्मणः सन्नः सा निषेधशेषो जायन्तं शेषा क्लीं श्रीं क्लीं जीविषेणाः विद्यामुयाय किं मन्त्रबहिर्षावृत्तयो भयोन्या इच्छामि कालेन यस्य लिप्तवा यस्यात्मलोकावरणस्य मोक्षणं क्लीं ह्रीं क्लीं सोऽहं विसृतं विश्वमिदं विश्वदेवसं विश्वात्मनं मजं परं प्रणतोऽस्मि परं पदं क्लीं श्रीं क्लीं योगरज्जं कर्मणयो हृदय योग विवाहाविते योगिनं यं प्रवसन्ति योगे संतं नमो रहस्य क्लीं श्रीं क्लीं नमो नमस्तुभ्यं साहा वेग शक्ति त्रयायाखिल धी गुणासाय प्रपन्ना पालाय दुष्ण सक्त के कधिक इंद्रियाना मन माप्यात्मने क्लीं श्रीं क्लीं नायं वेद स्वमात्मनं यक्षात्महिताहितं तं दुरात्ममाहतं भगवतं मितो रहस्यं क्लीं श्री सुकुवाच एव गजेन्द्र मुक्तवर्णित तनिर्शेषं ब्रह्मादयो विधिर्लिंगम विधिदा विवानं नामानः नेतयदोप
सृजित पुनर्सिद्धात्म लात्म गत्वा तत्र खिलात्मर्यो हरि हरा हरिरा विरासित तद तद तार्थ मुक्तलाभाय जगदनि निवास सूत्रम निसम्यम दिग्वदेशः संस्तुभि छन्दोमयेन गरुडेन समूहमान चक्रायुधेन भ्यामरा सूयतो गजेन्द्रः सोतन स्तर स्त्रियूर्बलेन गृहीतै अतोर्दिष्ट्वा गरुरति हरिखः उपात्तत् चक्रम् उपस्थितं साम करं गिरवाः कृत्वा नारायणाखिलेन्दु भगवान् नमस्ते तद्वीक्षं पीडित मजः सह जसः सार्वीत्यं सग्राहतमात्सुः सह सरसः कृपयोर्जहार ग्रहार द्विपाटी तद्मुखादरिद्रना गजेन्द्र संपश्यतां हरिरमुच चमुत चमुत चदुस्त्रपायना इति श्री भगवते महापुराणे संहिताया मस्तस्कंधे श्री गजेन्द्र मोक्षाणाम् ओम श्री सुवाच एव व्यासितो बुद्धया समाधाय मनुहृदे जजाप परम जाप्यम प्राग्जन्मनुसितम् शिक्षितं गजेन्द्रोवाच श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवते तस्मै यत् एतत् चिन्तात्मकं पुरुषाया दिवि जाय परेशाय धीमहि क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यस्मिन्निदं यदच्चेदं येनेदं तयेदं स्वयं यो यस्मात् दृश्याय परस्तं प्रपद्यै स्वयं भुवं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यः स्वात्मनिन्दं निजया निजमाया पार्षित कश्चित् भातं का तः तैतो हितम् अकृष्यं साक्ष्यं तदिच्छेदम् आत्मूलो बतु मातं परापरः क्लीं श्रीं ह्रीं क्लीं स्वात्मनिन्दं निजमाया पार्थिवे भातं कहतः तरिरोहितम् अविदिष्टं साक्ष्यं तदिदेक्षम् आत्मूलो बतु पापरापरः क्लीं श्रीं ह्रीं क्लीं कालेन पंचमी तेन कृत्सो न लोकेषु पालेषु च सर्वहितेषु नमस्ताचो शूलेन गंभीर्यश्च पारेण विराजिते विभु क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यस्य देवा ऋषयः पदं विभुर्जन्तुं पुनः कोर्हन्तुं गन्तुं मेरुतुं यथा नष्टस्या कृतिर्विभुर्चेष्टतो दूरस्यानुक्रमः स मावतु क्लीं श्रीं ह्रीं क्लीं दृश्यक्षो यस्य पदं सुमंगलं मोक्तं सांगा मुनियः सुसाधवः चरन्ति लोकव्रतं व्रणं मे बनेन भूतात् सुहृत्र्यं स मे गति क्लीं श्रीं क्लीं न विद्यते यस्य न जन्म कर्ममान नाम रूपेण गुणदोष एव वा तथापि लोका संभवाय स्वमाहयया ताण्डयानुकाल मृच्छन्ति क्लीं श्रीं ह्रीं क्लीं तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे अनंत शक्तये अरूपाय रूपाय नमः आश्चर्य कर्मणे क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमः आत्म प्रदीपाय साक्षिण्ये परमात्मने नमो गिरिवधूराय मनसश्चेत तमा समीप क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सात्वेन प्रतीक्षाभ्यां निष्कर्मणेभ्यः विवक्षिता नमः केवल्यनाथाय निवर्णाय सुख संदिदे क्लीं श्रीं क्लीं नमः शांताय घोराय मूढ़ाय गुणधर्मिने निसर्वशेषाय समज्ञानवो ज्ञानधाराय च क्लीं
श्रीं ह्रीं क्लीं क्षेत्रज्ञाय नमस्तुभ्यं सर्वज्ञाचार साधिने पुरुषार्थ आत्मूलाय मूल प्रकृते नमः। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वेन्द्रिया गुण दृष्टये सर्वप्रदक्षे हिते असभ्याय सतभ्याय ते नमः। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्ते खिल कारणाय निष्कारणाय यद्भूत कारणाय सर्व गमामग्नया महार्पण बाण नमो अपर्ण गर्भाय परानाय। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं गुणार गणिक्षन्निधि दुष्मात पाताय दक्षो भविव से फुट जित मानसा नैष्कर्म भादिन प्रजता गव्या गम्यम स्वयं प्रकाशाय नमस्करोमि। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं मादृश्य प्रपन्ना पशुपाश विमोक्ष क्षणा य मुक्ताया भूरि करुणाय नमो लालाय श्वासेन सर तनु बृन्मनिषे प्रतीक्षे प्रगृते भगवते बृहते नमस्ते। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं आत्मा जगत विवर्तन्यन्ते से शक्यते दुष्प्रभाव पानाय गुण संग विवर्जिताय मुक्तात्मने स्वहृदे परिभाषितात्मने नमो भगवते नमस्सराय। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यह धर्म काम अर्थ विमुक्त कामा भजन्ते दृष्टा गतिमाप्नुते किं त्वाशिषेरात्यपि देहमप्यकं करोति मे दभ्रयो विमुक्षणं। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं एका तीदनो यस्या न कांचनार्थवन्ति ये वे भगवता प्रपन्नाः अद्भुतं चरितं सुमंगल्यायन्तं आनंदम समुद्रम मग्राह। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं तमक्षर ब्रह्म परम परेशम अव्यातमाध्यात्म योगेन्द्रियम अतीन्द्रियम सूक्ष्म विवादी दूरम मनसस्माद्यम परिपूर्ण मीरे। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यथार्थितोग्ने सवितुर्गर्भस्थ्यो निरेस्थ्यो संजयो कृतम हेरोचिते यथा यतो ययं गुण संप्रायो विमान खली शरीरा सबका। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सह वै न देवासुरमत्यर्ति यंगेन श्रीन नः षष्ठो नः पुमाना जंतु नायं गुणा कर्मणा सन्ना सा चा सन्निर्शेष शेषो जायन्तं द शेषा। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं जी विषे नाभ मिथ्या मुआय किं मनहर बंधिरता वृत्तये भयो इच्छान्वि कालेन यस्य विभिन्न तस्य यस्यात्मलोका वर्णा मोक्ष। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सोहम विसृजितं विश्वमविजितं विश्ववेद समं विश्वात्मं मजं ब्रह्मा प्रणयोदितोऽस्मि परम पदम। क्लीं ह्रीं क्लीं योगरग्धं कर्मणो हृदये योग विभाजिते योगिनयो प्रपंचते योगेषु तमो नतः नास्यं। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमः तुभ्यं वेग शक्ति यावाखिली गुणा प्रपन्ना पालाय दुरशक्तयो केन्द्रियाणि मनवाप्यर्हात्मने। क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नायं वेदं स्वमात्मनं यक्षात्मा इंदिव्यं हितं तं दुरत्यया माहात्म्यं भगवता मितोहस्यम्। अयं क्लीं श्रीं ह्रीं श्री सुखवाच एव गजेन्द्र मुक्त निर्विशेषं ब्रह्मादयो विविर्लिंगं भिवादिभिवानां नेते यदुपससु निर्खिलात्म कत्वा तत्र खिला मर्णयो हरिरा विरासित तम तदतार्तमुप मुपलभ्यं जगन निवासं श्रोत्रं निगम्यं दिव्यजितैः सह संस्तुहि
छन्दोम्यो गरुणे समूहामानं चक्राधुमो गम्यदाप्सु येतुंगे जेन्द्रस्य सोह अंतर सरयुस्रबलेन गृह्यते आर्तो दृष्ट्वा गरुवाग्नि करिखल वाचा चक्रम उक्षन्ति साम विवक्षकरम निर्व्यात कृच्छा नारायणाखिल गुरु भगवान नमस्ते तम वीक्षपीड तत्मजः सहसा वतीर्य सग्रा हतासु सरसा कृपयो जहार ग्रहार द्विपाटाति तम मुखा दरिद्रा गजेन्द्र सम्यसता हरि हरे हरि रमुचित दुश्रेयानानाम एति श्रीमद्भगवते महापुराण संहिताया मस्तकंधे श्री गजेन्द्र मोक्ष नाम पूज्याय श्री सुवाच एवं व्यवसितो बुद्धया समाध्याय मनोहृदय जजाप परम जाप्यं प्राज्ञजन मनुष्टम गजेन्द्रो वाच श्री ह्रीं क्लीं नमो भगवते तस्मै यदच्चिदात्मकं पुरुषायाधिविजाय परेशाय विधीमहि क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यस्मिन्निदं यदच्चेदं येनेदं यदं स्वयं यो यस्मात् प्रकृतं परस्तं प्रपद्ये स्वयं भुवं क्लीं श्रीं ह्रीं यं श्रीं ह्रीं क्लीं यः स्वात्मनिन्दं निजमायाया पीडतकं चितं भातं कः तः तरिरोहितं अविग्धधृक्यं साक्ष्यभयं तदिच्छेदं सह आत्ममूले बतु मां परात्परः क्लीं श्रीं ह्रीं क्लीं कालेन पंचत्वमीतेषु कृष्णसु लोकेषु पालेषु च सर्वहितेषु तमस्तदा शीत दहनं गंभीर्यस्य तस्य पारे विराजिते विमुक्तिं श्रीं ह्रीं क्लीं न यस्य देवार्षया पदं बिन्दुर जंतुर्पुनः कोर्हन्तु गन्तुर्मि रेवतु यथा नष्टस्या कृते विवृत्तचेष्टतो दूरातयानुक्रमा नावातु क्लीं श्रीं ह्रीं क्लीं दृश्यक्षतो यस्य पदं समङ्गलं विमुक्त संगा मुनिया सुरक्षसावः सुशास्त्रधवः चरन्तयो लोकाव्रतः व्रत वर्णं वनेन भूतात्मभूता सूत्रयः सा मे गति क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सा विद्यते यस न जन्म कर्म बाण नान रूपेण गुण दोष वा एव तथापि लोम्यप्यासं भयाय स्वमायया तन्नकाल मृक्षन्ति क्लीं श्रीं क्लीं तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे नंत शक्तये अरूपायै नमः आश्चर्य कर्मणे क्लीं श्रीं क्लीं नमः आत्प्रदीपाय साक्षिण्ये परात्मने परमात्मने नमो गिराय विरुदाराय मनसश्चेत समामपि क्लीं श्रीं क्लीं सत्वेन प्रति लभ्याया निष्कर्मणे विवक्षिता नमः केवलनाथाय निवारण सुख संविदेहे क्लीं श्रीं क्लीं नमः साताय घोराय मूढ़ाय गुणधार्मिने निवेशेषाय सम्यग्गम्या नमो ज्ञानधानाय च क्लीं श्रीं क्लीं क्षेत्रज्ञाय नमस्तुभ्यं सर्वध्याध्याय साज्ञे पुरुषा आत्ममूलाय मूल प्रकृतये नमः क्लीं श्रीं क्लीं सर्वेन्द्रिय गुण दृष्टये सर्वप्रत्यक्ष हेतवे असत्यव्यक्षाय ययुक्तयाय सदा भाषाय ते नमः क्लीं श्रीं क्लीं नमो नमस्ते खिल कारणाय निष्कारणाय यादभुत कारणाय सर्वगम्याय महावर्णाय नमो
पर गर्भाय परानाय क्लीं श्रीं ह्रीं क्लीं गुणार गणिक्षन्नचित क्षुद हेमपाताय तक्षतो भविष्यपुर जितमानसाय निष्कर्मण्य भावेन विवर्जिता गम्य स्वयं प्रकाशाय नमस्करोमि क्लीं श्रीं ह्रीं क्लीं माद्र क्व प्रपन्ना पशुपाश विमुक्षाणां विमुक्ताय भूरि करुणाय नमो लालाय स्वाहा सेन सर्वताय ब्रजन्मणि प्रतिदृश्यते भगवते बृहते नमस्ते क्लीं श्रीं ह्रीं क्लीं आत्मा आत्मा जगत गृह तजै जनेषु शक्ते दुष्प्रभानाय गुण संगत विवर्जिताय मुक्ताय आत्मभि स्वहृदय परिभातिताय ज्ञानात्मने भगवते नमः ईश्वराय क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यम धर्म कामार्थ विमुक्त काम भजन्त इष्टां गतिमाः प्रभुवन्ति किं त्वात् शिशो रत्यपीदेः मव्यकं करोति मे द्रव्यादयो विभुक्षणां क्लीं श्रीं ह्रीं क्लीं एकान्तिनो यस्य नः काञ्चनार्थवा वन्दितात् ये भी भगवत प्रपन्नः अद्भुतभृतं तत्चरितं सुमङ्गलं लङ्घयन्तम् आनन्दं समुद्रं मग्रः क्लीं ह्रीं श्रीं क्लीं तमक्षरं ब्रह्मा परं परेश मव्यशक्तमाद्व्यात्मिकयो गम्ययम् अतीन्द्रियं सूक्ष्ममिवादिदूरं मनसस्तमाद्यं परिपूर्णमीडे क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं यस्य ब्रह्मादयो देवा वेदा लोकाश्चराचरा नाम रूप विभेदेन फलभ्या च कलया कृता क्लीं श्रीं ह्रीं क्लीं यथार्चितो गृहे सवितुर्गर्भस्थयो निर्यान्ति सम्यात्मा संकृत्या सुरैचितः तथा यतो यं गुण संप्रभाहो बुद्धिर्मनाख्यानि शरीर सर्गा क्लीं श्रीं ह्रीं क्लीं साभ्येन देवा सुरमत्मृगेण स्त्रीणा षष्ठो न पुमान जन्तूनायं गुणः कर्मणा सन्ना सहचा सन्निधि शेषे जायन्ता शेषा क्लीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं जीविषे नाह विहामुवा किं मंतुर्वहिर्तितास् यह वृतये महमृते भयोन्या इच्छामि कालेन यस्य विलपस्य इस्तस्या आत्मलोकवर्णस्य मोक्षणं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सोऽहं विश्रुते विश्वविदं विश्ववेदसं विश्वात्ममंजं ब्रह्मं प्रणतोऽस्मि परं पदं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं योग रधिन्त कर्मणा हृदय योग विभाविते योगिनो यः प्रपश्यन्ति योगेशं तं नमतो यस्माहं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं नमो नमस्तुभ्यं साहावेग शक्ति त्रयाख्याखिल धिगुणाय प्रपन्ना पालनाय दुरस्तन शक्तये केंद्रीय या नान मन शब्दाकुमार्थने क्लीं ह्रीं क्लीं नायं वीर स्वामात्मनं यक्षक्त्या हंधया हंदयः तं दुरात्मवाहं माहात्म्यं भगवन्तमितो हस्यं क्लीं ह्रीं श्री सुवाच एवं गजेन्द्र मुक्तवर्णित निवेशं ब्रह्मादयो विविधलिंग विवादिवानामानः
नेते यदूप ससृष्टम पुनर्मिखलात्म कत्वात्राखिला मर्यो हरि रविराजितः तम तद तात्मवक्षायं जगद निवासा सोत्रम निशम्यम दिगे विजयी जय साह संस्तवदिः छंदोमयेन गरुडेन समूहमान चक्रायुधौ व्याम्यामदासुधौ यतुंगजेन्द्रः सो अंतरस्युरुबलेन गृहीत आतृतो दृष्टा गरुत्तमते हरिं खौपासित चक्रम उपक्षिता सांभुजकरं गिरमाहं कृताक्ष नारायण खिल गुरु भगवान नमस्ते तम वीक्ष्य पीडितमजः सहसावज तीर्थ सग्राह मासु सरसा कृपयो जहार ग्रहार द्वीपातिट तव मुखा दरिद्रना गजेंद्र संपास्यताम हरि हर मुचिते दुष्श्रेयान नाम इति श्री भगवते महापुराणे संहितायामष्ट स्कंधे श्री गजेंद्र मोक्ष नामार्थ। हाँ भैया।